गुजरात म दिए राहुल गांधी के भाषण ल पूर्व सीएम रमन सिंह लिहिस आड़े हाथ। धृतराष्ट्र के संज्ञा देत हुए कहिस, छत्तीसगढ़ घलो हे भारत के हिस्सा, इहां काबर लगाए गए हे विरोध प्रदर्शन म पाबंदी। छत्तीसगढ़ म गर्मी के छुट्टी के होइस ऐलान। 16 मई से 10 जून तक रही ग्रीष्मकालीन अवकाश। 13 जून ले फिर से कामकाज होही शुरू। छत्तीसगढ़ से राज्यसभा सांसद सरोज पांडेय रेल मंत्री अश्विनी वैष्णव ले करिस मुलाकात। प्रदेश के रेलवे से संबंधित मांग अउ मुद्दा ऊपर विस्तार से करिस चर्चा। आजादी के बाद पहली बार बस्तर के आखिरी गांव चांदामेटा तक पहुंचिस प्रशासनिक अमला। गांव पहुंच के कलेक्टर लगाइस चौपाल। गांव तक अभी भी नइ पहुंच पाए हे आधार अउ वोटर कार्ड। माओवादी मन के डर से एक भी युवा नइ करय गांव म निवास। राज्य सरकार के हेलीकॉप्टर क्रैश होए म दिवंगत पायलट मन ल भाजपा दिहिस श्रद्धांजलि। रमन सिंह करिस पुष्प अर्पित, अजय चंद्राकर अउ प्रवक्ता संजय दुख करिस व्यक्त। गर्मी बाढ़े के संग बिलासपुर स्मार्ट सिटी म बाढ़त जात हे पानी के किल्लत। पिए के पानी बर लोगन ल करे ल परत हे जद्दोजहद। कई वार्ड म टैंकर के पहुंचत ही पानी बर लोगन के उमड़त हे हुजूम। जांजगीर जिला म एक तेज रफ्तार वाहन के ठोकर ले एक युवक के होइस दर्दनाक मौत, त दू युवक ल आए हे गंभीर चोट। बाइक म सवार होके जावत युवक के तेज रफ्तार वाहन ले होइस टक्कर, युवक के हाथ शरीर ले कट के होइस अलग। कोरबा जिला के कटघोरा क्षेत्र म शराब दुकान ले 2 लाख होइस पार। रात के बेरा चौकीदार के सुत जाए के बाद होइस चोरी के वारदात। बिहनिया जागे म चोरी के होइस जानकारी। अउ जांजगीर के सोंदुला गांव म भैंस चराए बर गए किसान के होइस हत्या। एक दिन पहिली भैंस चराए बर निकले रहिस किसान। पीट-पीट के हत्या करे जाए अउ मौत के बाद लाश ल घिसलाए के मिले हे निशान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।